بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। لم يكن الذين كفروا من أهل الكتاب والمشركين منفكين حتى تأتيهم البينة किताबी काफ़िर ऐं मुशरिक पंहिंजो दीन छॾण वारा न हुआ जेसि ताईं इन्हनि वटि रोशन दलील न अचे। رسول من الله يتلو صحفا مطهرة यानी अल्लाह जो रसूल जेको पाक सहीफ़नि जी तिलावत फरमाए थो। فيها كتب قيمة इन्हनि सहीफ़नि में सिधियूं ॻाल्हियूं लिखियल आहिनि। وما تفرق الذين أوتوا الكتاب إلا من بعد ما جاءتهم البينة ऐं जिन माण्हुनि खे किताब ॾिनो वियो इन्हनि पाण में जुदाई न विधी पर इन खां पोइ जो उहो रोशन दलील इन्हनि वटि अची चुको हो। وما أمروا إلا ليعبدوا الله مخلصين له الدين حنفاء ويقيموا الصلاة ويؤتوا الزكاة وذلك دين القيمة ऐं इन्हनि माण्हुनि खे त इहो ई हुकुम थियो त अल्लाह जी इबादत कनि उन जे लाइ दीन खे ख़ालिस कंदे हर बातिल खां जुदा थी ऐं नमाज़ क़ाइमु कनि ऐं ज़कात ॾियनि ऐं इहो सिधो दीन आहे। إن الذين كفروا من أهل الكتاب والمشركين في نار جهنم خالدين فيها أولئك هم شر البرية बेशक किताब वारनि मां जेकी काफ़िर थिया उहे ऐं मुशरिक सभु जहन्नम जी बाहि में आहिनि हमेशा इन में रहंदा। इहे ई समूरी मख़लूक मां सभ खां बदतर आहिनि। إن الذين آمنوا وعملوا الصالحات أولئك هم خير البرية बेशक जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया उहे समूरी मख़लूक मां सभ खां बहितर आहिनि। جزاؤهم عند ربهم جنات عدن تجري من تحتها الأنهار خالدين فيها أبدا رضي الله عنهم ورضوا عنه ذلك لمن خشي ربه इन्हनि जो सिलो इन्हनि जे रब वटि रिहाइश जा बाग आहिनि जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं इन्हनि में हमेशा हमेशा रहंदा। अल्लाह इन्हनि खां राज़ी थियो ऐं इहे इन खां राज़ी थिया ऐं ही सिलो उन जे लाइ आहे जेको पंहिंजे रब खां डिॼे।